वामनस्तुतिः। देवेश्रयाय देवाय देवसम्भूतिकारिणे प्रभवे सर्ववेदानां वामनाय नमो नमः। नमस्ते पद्मनाभाय नमस्ते जलशायिने प्रणमामि सदा भक्त्या बालवामनरूपिणे। नमः शारङ्गधनुर्बाण पाणये वामनाय च यज्ञभुक्फलदात्रे च वामनाय नमो नमः। देवेश्रयाय देवाय देवसम्भूतिकारिणे प्रभवे सर्ववेदानां वामनाय नमो नमः। नमस्ते पद्मनाभाय नमस्ते जलशायिने प्रणमामि सदा भक्त्या बालवामनरूपिणे। नमः शारङ्गधनुर्बाण पाणये वामनाय च यज्ञभुक्फलदात्रे च वामनाय नमो नमः। देवेश्रयाय देवाय देवसम्भूतिकारिणे प्रभवे सर्ववेदानां वामनाय नमो नमः। नमस्ते पद्मनाभाय नमस्ते जलशायिने प्रणमामि सदा भक्त्या बालवामनरूपिणे। नमः शारङ्गधनुर्बाण पाणये वामनाय च यज्ञभुक्फलदात्रे च वामनाय नमो नमः। देवेश्रयाय देवाय देवसम्भूतिकारिणे प्रभवे सर्ववेदानां वामनाय नमो नमः। नमस्ते पद्मनाभाय नमस्ते जलशायिने प्रणमामि सदा भक्त्या बालवामनरूपिणे। नमः शारङ्गधनुर्बाण पाणये वामनाय च यज्ञभुक्फलदात्रे च वामनाय नमो नमः। देवेश्रयाय देवाय देवसम्भूतिकारिणे प्रभवे सर्ववेदानां वामनाय नमो नमः। नमस्ते पद्मनाभाय नमस्ते जलशायिने प्रणमामि सदा भक्त्या बालवामनरूपिणे। नमः शारङ्गधनुर्बाण पाणये वामनाय च यज्ञभुक्फलदात्रे च वामनाय नमो नमः। देवेश्रयाय देवाय देवसम्भूतिकारिणे प्रभवे सर्ववेदानां वामनाय नमो नमः। नमस्ते पद्मनाभाय नमस्ते जलशायिने प्रणमामि सदा भक्त्या बालवामनरूपिणे। नमः शारङ्गधनुर्बाण पाणये वामनाय च यज्ञभुक्फलदात्रे च वामनाय नमो नमः। देवेश्रयाय देवाय देवसम्भूतिकारिणे प्रभवे सर्ववेदानां वामनाय नमो नमः। नमस्ते पद्मनाभाय नमस्ते जलशायिने प्रणमामि सदा भक्त्या बालवामनरूपिणे। नमः शारङ्गधनुर्बाण पाणये वामनाय च यज्ञभुक्फलदात्रे च वामनाय नमो नमः। देवेश्रयाय देवाय देवसम्भूतिकारिणे प्रभवे सर्ववेदानां वामनाय नमो नमः। नमस्ते पद्मनाभाय नमस्ते जलशायिने प्रणमामि सदा भक्त्या बालवामनरूपिणे। नमः शारङ्गधनुर्बाण पाणये वामनाय च यज्ञभुक्फलदात्रे च वामनाय नमो नमः। देवेश्रयाय देवाय देवसम्भूतिकारिणे प्रभवे सर्ववेदानां वामनाय नमो नमः। नमस्ते पद्मनाभाय नमस्ते जलशायिने प्रणमामि सदा भक्त्या बालवामनरूपिणे।
नमः शारङ्गधनुर्बाणपाणये वामनाय च यज्ञभुक्फलदात्रे च वामनाय नमो नमः। देवेश्रयाय देवाय देवसम्भूतिकारिणे प्रभवे सर्ववेदानां वामनाय नमो नमः। नमस्ते पद्मनाभाय नमस्ते जलशायिने प्रणमामि सदा भक्त्या बालवामनरूपिणे। नमः शारङ्गधनुर्बाणपाणये वामनाय च यज्ञभुक्फलदात्रे च वामनाय नमो नमः। देवेश्रयाय देवाय देवसम्भूतिकारिणे प्रभवे सर्ववेदानां वामनाय नमो नमः। नमस्ते पद्मनाभाय नमस्ते जलशायिने प्रणमामि सदा भक्त्या बालवामनरूपिणे। नमः शारङ्गधनुर्बाणपाणये वामनाय च यज्ञभुक्फलदात्रे च वामनाय नमो नमः। इति वामनस्तुतिः समाप्ता।